दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना कत्थसोर पुथी ता बेड़ा कत्थडंडिन बचतओन हाँ। एरा, बेड़ा कत्थडंडी जे रई आद 11 क्लास गही कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई हाँ। एरा, ई कत्थडंडी गही पाड़ुस तलदस एन्देर, एन्देर नामे से बुधवा, सॉरी, फगुआ उराँव हाँ। एरा, ई कत्थडंडी जे रई आदिन फगुआ उराँवस टूड़का रअदस। नीम अगर ऑनर्स पढ़ओर होले आगे, नीम ई फगुआ उराँवस गही पत्त नू अख़ओर का आस कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता इवंदा दव आलस और कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता इवंदा दव दव कत्थन आस टूड़का पाड़का रअस और आस कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे एन्देर एन्देर दव दव नलख नना लगदस अदी गही पत्त नू हूँ नीम अख़आ ओंगोर हाँ। ई जे फगुआ उराँवस रअदस आस कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता दव दव कत्थनी, दव दव एन्देर, अदिन एन्देर बअनर थॉट इंग्लिश नू। आस आद दव दव कत्थन बअदस, जो कत्था नू आस बग्गे कत्थन आस तेंगना गही चिहुट नन्दस। नीम आगे बचओर होले ईस गही पत्त नू दव ती अख़आ ओंगोर का आस इवंदा दव दव कत्थन टूड़दस पाड़दस हाँ। तो इन्ना नाम आस गही पत्त नू आस गही टूड़का पाड़का कत्थडंडिन बचओत हाँ। तो एरा, आस बेड़ा कत्थडंडी नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस हाँ, आस एन्देर टूड़दस। एरा, लखआ तो एन ने हिकदन, यानी कि लखआ, यानी चिन्हआ तो एन ने हिकदन, एकसन रअदन, एकसन रअदन, एन्देर नन्दन, मतलब एकसन रअदन और एन एन्देर नन्दन, लखआ तो एन ने हिकदन, एन्ने बअर की आस बआ लगदस हाँ, नेकन, बेड़ान, समयन आस बआ लगदस हाँ। कुद्दका कुद्दन नीम गुसन घोखआ एंगन, यानी कि कुद्दका कुद्दन नीम गुसनुम और एंगन घोखआ हाँ। गन कादन का गन बरदन मल बअदन नेकन, यानी कि एन समय ती कादन बेड़ासिरे और बेड़ासिरे बरदन हूँ, मुदा एन नेकन हूँ एन्देर हूँ मल बअदन, बेड़ा समय सिरे काली और समय सिरे बरई हूँ। आ कत्थन आस बअदस, मुदा एन नेकन हूँ एन्देर हूँ मल बअदन ने बेड़ा हाँ। ख़ेड्ड मल्ला, मल्ला ख़ेक्खा, अन्नु हूँ बोंगा कुद्दन, यानी कि एंग्है बेड़ा गही एन्देर ख़ेक्खा हूँ मल्ला, ख़ेड्ड हूँ मल्ला, अन्नु हूँ एन एन्देर बोंगा कुद्दन। अक्कुन 10 बच्चा, 11 बजो, 12 बजो, 1 बजो, 2 बजो, 3, एन्ने, मतलब आद एन्देर बोंगके कुद्दी, बेड़ा बोंगी मला, आ कत्था नुम आस इसन बआलदस। ना एंग्है ख़ेड्ड रई, ना एंग्है ख़ेक्खा, अन्नु हूँ एन एन्देर बोंगा कुद्दन। हाँ। तकआ अम्बा किय्या मइय्याँ नीम गुसन रअदन। तकआ अम्बा यानी अज्जु इज्जु अम्बा एरा का बेड़ा एकसन रई, एन्देर नना लगी, एन्देर मला हाँ। एन नीम गुसनुम रअदन, आल ख़ोंड़हा नुम एन रअदन, ख़ेख़ेल राजी नू दिम एन रअदन, आ कत्थन इसन बाचका रई हाँ। मल बओन रओन इसानुम रअदन। मल बओन रओन, यानी कि मल बओन, एन एन्देर हूँ मल बओन, मुदा निम्है गुसनुम रअदन, रओन, इसानुम रअदन, एन एन्देर हूँ मल बओन, मुदा निम्है गुसनुम रओन, और अक्कुन हूँ एन निम्है गुसनुम रअदन, आ कत्थन इसन बआ लगदस हाँ। उइये होले रओन मल बारी कादन, यानी नीन बेड़ा गही महबन बुझुरओय होले निम्है गुसनुम रओन और मला बारी एन चइल कालोन हाँ। मल बओन रओन इसानुम रअदन, यानी मल बओन का एन इसानुम रओन, मुदा एन एन्देर इसानुम अक्कुन रअदन हाँ। उइये होले रओन मला बारी कादन, अगर नीन समय गही, बेड़ा गही महबन अख़ओय तो नीन गुसन एन रओन, मुदा अगर नीन समयन बेड़न मल बुझुरकय तो एन नीन गुसते चइल कालोन। अगर निंग्है समय रई, आ बारी नीन नलख मल नंजकय, और आ समय चइल केरा होले एन्देर निंगन अम्बो की आद चइल कालो, और आद आ बेड़ा जे रई, आद बितचा, आद कभी किर्रर की मल बरओ, आ कत्थन इसन बाचका रई हाँ। उरुक्कन चिचकन अगर नीम गुसले, बरचकन तो बरचकन, मला बारी बिरले, यानी कि अगर ओंघोन निम्है बेड़ा जे रई, आद अगर उरखा केरा तो आद नीम गुसन मल बरओ, हाँ, बरचकन तो बरचकन, मला बारी बिरले, यानी कि अगर आ बेड़ा बितचा केरा मुदा निंग्है समय रई तो एन निंगा गे फिन बरओन, मुदा अगर बरचकन तो बरचकन, मला बारी बिरले, यानी कि कभी अगर बेड़ा उरखा केरा होले एन्देर आद बरचा तो बरचा मुदा मल बरओ, यानी बिरले, यानी कि कभी कभार बरचा, हाँ, बरओ, हाँ, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। मल घोखओन नेकन मला एरोन ख़ोख़ा, यानी कि मल घोखओन, मल सोचओन एन, और मल घोखओन नेकन, एन्नेकन हूँ मल घोखओन और मल एरोन ख़ोख़ा, यानी किर्र की हूँ मल एरोन। नी बेड़ा अगर ओंघोन चइल केरा तो आद किर्र नेकानुम ईरी का नेकानुम आद बेड़ा जे रई आद ख़ोखई मा मला ख़ोखई, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। इजओन मला उच्छोय कालोय मेख़ा मेख़ा, यानी कि अगर एन ओंघोन चइल केरकन तो एन्दरा इजओन मला, खड़ा नहीं होंगे, तुम बुलाते रह जाओगे, यानी कि इजओन मला, मा इजओन और कानुम कालोन, नीन मेख़ोय मेख़ा मेख़ा खड़दोय कालोय, उच्छोय कालोय, यानी कि मन भर जाए, मतलब आप उब जाओगे बुला बुला के, लेकिन हम जो समय है वो बीत गया, वो दोबारा कभी वापस लौट के नहीं आएगा। उस बात को यहाँ बताया गया है। हाँ, पोल्लो उड़नबाज, पोल्लो उड़नबाज, पोल्लो गड़ी गही चक्का, अंड़सोन एन एकसानुम अचका, यानी कि पोल्लो उड़नबाज, यानी कि उड़नबाज, यानी कि प्लेन, प्लेन हूँ एंगन अंड़सतआ पोल्लो और गड़ी चक्का हूँ एंगन अंड़सतआ पोल्लो। हाँ, अंड़सोन एन एकसानुम अचका, यानी कि गड़ी हूँ एंगन एन एकसानुम काला बेद्दोन तो एंगन जे रई उड़नबाज हूँ एंगन एकसानुम मल अंड़सतो चो, चाहे गड़ी छकड़ा हूँ एंगन मल अंड़सतो चो, एन अचकम एकसानुम नेखायम गुसन चइल कालोन। बेड़ा जे रई आद एन्देर का गरीबय गे बग्गे रई का अमीरय गे बग्गे रई, आ कत्था मल्ला मला। अगर ओन्टे उरुब आलस हूँ अगर एकसानुम कालदस, आस गही गड़ी 9 बज के 9 मिनट नू रई, मुन्दा आस 9 बज के 10 मिनट नू अंड़सिया, तो का आ बेड़ा आस गे इजो का उर्बस बरआ लगदस बार की मा मला। तो आद जे बेड़ा जे रई, आद अचका नेखायम गुसनुम चइल काली और आस गही बेड़ान एन्देर कड़तई ची, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। बिड़नन मल एरोन, एरोन मला पइयन, ताका धुकन मल एरोन, एरोन मला चींपन, यानी कि बिड़नन हूँ मल एरोन और एन्देर पइयन हूँ मल एरोन, ताका धुकन हूँ मल एरोन, एरोन मला चेंपन, यानी कि एन्देर जे बेड़ा जे रई का एन्देर इन्ना चेंप पुइया लगी आगे ना, एंग्है बेड़ा जे रई अदिन, यानी कि 8 ती 9 मल बजओन, एन्ने थोड़ी मला बओ आद। आद तो अदी गही बजना बेड़ा रई, आद खरखो दिम, यानी कि बजओ दिम, 8 बच्चा, 9 बच्चा, आद तो कट्टो दिम मला। का बिड़ना उल्ला रई तो मा कट्टोन, का पइया उल्ला रई तो मा कट्टोन, का एखा घली रई का मा कट्टोन, का एन्दरा आदिन थोड़ी अख़ी मला, आद तो तंग्है बेड़ा गही नलख ननो, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। चुंगना सुखे इमदिम चुंगोय, बोंगा सुखे इमदा भोंगोय, यानी चुंगना, यानी कि लुझुर लुझुर भोंगना, यानी आलर मेतर जे मन्नर आर भाड़ चेड़नर होले जोक जोक भोंगनर, आ दिनुम चुंगना बअनर। हाँ, चुंगना सुखे नीन इमदा चुंगोय का बोंगना सुखे नीन इमदा भोंगोय, बेड़ा जे रई आ तो कालो दिम मला, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। अम्बा एल्चा झड़िन बढ़िन मेंजका रआ, बेद्दोय बीरी ख़क्खोय डहरे नू इज्जका रआ, यानी कि अम्बा एल्चा झड़िन बढ़िन मेंजका रआ, यानी कि आगे एन्देर मनो, अगर अक्कुन बिड़ना घली रई तो एखा घली बरओ दिम, अदिन निंगन घोखना रई, और एन्देर बढ़ी बरओ, यानी कि बरना बेड़ा अक्कुन एन एंग्है एन सन्नी रअदन आगे ना टूड़ोन बचओन मला, मुन्दा एका बारी एन परदोन आ बारी बचओन, अन्ने कत्था मल्ला मला, परदोन होले बचआ गे निंगन अक्कुन तिम एन्देर सरा जमा ननो, नन्ना मनो, आ कत्थन इसन बाचका रई का, एन्देर अम्बा एल्चा झड़िन बढ़िन मेंजका रआ, यानी कि अक्कुन तो नीन झड़िन एल्चा लगदय, ख़ोख़ा अगर नीन आगे मल कालोय तो बढ़ी हूँ बरओ और निंगन कट्टा मल चिओ। आ कत्थन इसन बाचका रई का बेड़ा सिरे निंगन अख़ना रई का आगे एंगन एन्देर नन्ना रई एन्देर मला। आगे ना निंगन ई बेड़न अक्कुन जे बेड़ा रई, अक्कुन जे समय रई, अदिन इसन बुझाबअना गही चिहुट नंजका रई, हाँ। बेद्दोय बीरी ख़क्खोय डहरे नू इज्जका रआ, यानी कि अगर नीन सन्नी तिकिम चिहुट नंजका रओय तो नीन सपड़ारका रओय का एन ख़ोख़ा परदोन होले लूर कुड़िया कालोन तो आ बारी एन दौ लेकन बचआ अख़ओन। अगर एन सन्नी बारी मल बचओन और अचका लूर कुड़िया कालोन तेंगा टूड़ा बचआ गे एन्देर दिक दिक मनो। अदिन नू इसन बाचका रई का बेद्दो बीरी ख़क्खोय, यानी एका बारी बेड़ा बरओय, आ बारी नीन आ डहरे नू सपड़ारका रओय तो नीन निंग्है नलखन नना ओंगोय, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। एन हिकदन बेड़ा रअदन मला उक्का, यानी कि एन हिकदन बेड़ा समय एन हिकदन, एन उक्का मल रअदन, एन हुरमी बारी एन्देर चलुरनुम रअदन, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। ताका लेखा बरदन अम्बा एंगन तुक्का, यानी कि ताका लेखा हवा लेखा एन बरदन एंगन अम्बा तुक्का। आ कत्थन इसन बाचका रई। हुरमी निंगमन एंगन बुझुरना रई का बेड़ा एकासे बरओ और आद चला कालो, एंगन अज्जु इज्जु अम्बा नना, एन्ने बअर की इसन बाचका रई, हाँ। एन्नेम एरा लखआ चोंगा बोंगा अंड़सतओर अगुवासिन, यानी कि एन्नेम एरा लखआ, बेड़न नीम दव ले एरा लखआ और चुंगा भुंगा समय संगे नीन, बेड़ा संगे नीन, बेड़ा सिरे नीन चुंगा भुंगा, बेड़ा संगे नीन भुंगनुम रआ। अंड़सतओर अगुवासिन, यानी कि नीम एकसा एन्दरन ख़क्खा बेद्दर, अदिन नीम ख़क्खा ओंगदर, हाँ, अदिनुम इसन अगुवा बाचका रई, हाँ। आदिम हिके आसिम हिकदस अख़ओर फगुवासिन, यानी कि फगुवास पाड़ुस जे रअदस आस एन्देर कत्थन बेड़ा गही महबन तेंगना गही चिहुट नंजका रअदस, अदिन नीम दव लेकन बुझुरओर आ कत्थन आस तेंगना गही चिहुट नंजका रअदस। और लास्ट नू नमन ई कत्थन बुझुरना रई का फगुवा उराँवस जे पाड़ुस रअदस ई कत्थडंडिन आस कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता इवंदा दव आलस रअदस, आस कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे इवंदा दव दव नलख नंजस। आ कत्थन नमन इसन बुझुरना गही चाड़ रई, आस गही एदका डहरे नू नाम एकोत होले आस लेखा दव लूरन ख़ोंड़आ ओंगोत, और कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही नामेन मइय्याँ चोदआ ओंगोत। आ कत्थन इसन पाड़ुस मुंजा नू तेंगना गही चिहुट नंजका रअदस, और एन तनी कुना ई कत्थडंडी गही मूली कत्थन तेंगना गही चिहुट ननोन का जे पाड़ुस रअदस, आस एन्देर बेड़ा गही महबन नमन बुझाबअना गही चिहुट नंजका रअदस, बेड़ा गही नमन एकासे सदुपयोग नन्ना रई। आ कत्थन पाड़ुस ई कत्थडंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रअदस। तो एन घोखदन का नीम कत्थडंडिन दव लेकन बुझुरकर रअन और नीम कत्थडंडिन दव लेकन बुझुरकर का मल बुझुरकर अदिन कमेंट ननकी जरूर तेंगके और वीडियो निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर और कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके और ई कत्थडंडी गही निमन मेन्ता उतारा गुट्ठिन हूँ अख़ना रई तो कमेंट ननकी जरूर तेंगके ताकि एन निमन ई मेन्ता उतारा हूँ नन्ता ओंगोन, हाँ। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे, दव माख़ा होरमारिन।